आज छोटा अपने भाई से ही गुस्सा हो गया। तो बात ये कुछ ये थी, सुबह तैयार हुए, अच्छे से तैयार होकर देखो हम लोग अपने काम के लिए निकल गए। और ये देखो चना ला खात कम हे, बिछत ज़्यादा हे। ओखर बाद फिर आगे कर मैं भी टेस्ट कर लेता हूँ थोड़ा सी। और देखो ओकर बाद आगे पोहा खाए बर, और मैं बोलत हूँ मिर्ची खाना है का? हाँ, तो खींच के ले लिस। एक बार मैं खाए हूँ, एकर से ज़्यादा तो मोला तीखा लगत हे। और ये देखो मोर तो दिमाग ही घूम गे। और ये खात हे महाराज। एकर बाद हमन लग गे हन दाल के सफाई अभियान म, और एकर सहभागी ये हे कि ये तो दाल ला ही फेंकत हे। मैं बस कचरा फेंके हूँ एक ठो, एकर बाद ये दाल फेंकना स्टार्ट। लो भाई, डिब्बा में भी डाल दो। और येती हो गए मोर किचन के काम धाम चालू। और देखो नीचे में अभी बोलत हे, "मम्मी मेरे को भी ऊपर ले जाओ ना।" तो देखो अब आही, अब इहा ऊपर झा बोलत हे, झा। लो भाई, इसकी भी थोड़ा सा मस्ती टाइम है, तो इनको भी थोड़ा सा एंटरटेनमेंट कर देते हैं, है ना? बोलो। अब फन करके मैं बनात हूँ एती बर सब्जी। और देखो नमक के साथ में डाले हूँ पीसे हुए मसाला और हल्दी, नमक, और एला तलथन हमन सूखा। और देखो मैं डाल डारे हूँ फोरन, जीरा और सरसों और गइसे अपन चना हा। और एला देथन तलाए बर। इतना मा मोर कढ़ी भी हो गए एक साइड में तैयार और चना भी हो गए तैयार। और ये देखो अभी के हो गए सोए के टाइम, अभी जाके सोही अभी हा और दोपहर के जगही। अभी देखो उठ गए हे और मोरे पास आके बोलत हे, "मम्मी महू पीहूँ चाय" करके। तो एला टेस्ट कराए हूँ एक बार, फिर बहुत गरम लगत हे बेचारा। और देखो अब करही। और अभी है साइकिलिंग टाइम। और देखो क्या हुआ, अभी जो इतना गुस्सा हो गया। अभी चल रहा है इनका साइकिलिंग, अभी इसको बहुत मज़ा आ रहा है। और हो रहा है अब क्रिकेट खेलने की तैयारी। और देखो अभी बॉल पकड़े हुए हैं और जैसे ही गिरा तो इसको नहीं दिया गया, अगर नहीं खत्म हो गया गुस्सा में आग बबूला। और देखो रोना स्टार्ट। अभी हो गए, अभी रोने वाला, रोवत हे बेचारा, काबर कि बॉल नहीं मिलिस हे और अपन भाई से बहुत गुस्सा हो गए हे, इसलिए काबर कि मोला खिलात नहीं है बोलत हे। अब देखो अपन भाई, अब ओकर भाई अभी खिलात हे, फिर भी नहीं मानत हे अभी हा। और आथे मोर पास, बेचारा इतना गुस्सा हो गए बहुत दिनों बाद अपन भैया से। और मिलता नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए राधे राधे। Bye bye. Bye bye.